शासन में। देवी मैया जिंदाबाद जिंदाबाद जिंदाबाद। होई है कन्फ्यूज मई देख के इंद्रासन में। मोतिया बमराइल जे बैठल प्रशासन में। जब नइखे परमिशन मई के आसन के त कैसे छूट मिलल बा नेता लोग के भाषण के। कैसे छूट मिलल बा नेता लोग के भाषण के। देवी मैया जिंदाबाद जिंदाबाद जिंदाबाद। अरे भैया जिंदाबाद जिंदाबाद जिंदाबाद। अड़हुल फुलवा कहाँ चढ़ेगा, वाली के धाम में, लाल चुनरी कहाँ चढ़ेगा। मैहर वाली धाम में। रैली में भरल लोगवा से कोना कोना। पूजा में जुटबो तो हो जाई कोरोना। भांग खा के कानून बनावत रहलो रैली में भरल लोगवा से कोना कोना। पूजा में जे जुटबो तो हो जाई कोरोना। परिभाषा होवे इहे तो सुशासन के। त कैसे छूट मिलल बा नेता लोग के भाषण के। कैसे छूट मिलल बा नेता लोग के भाषण के। ताजा नारियल कहाँ चढ़ेगा, दरबार में, धूप अगरबत्ती कहाँ जरेगा। विंध्यवासिनी धाम में। सोनू विकास बाना से पलो गवा लागल। यादव राज कुंदन सरकार